जय जोहार संगवारी हो। तो हमन आज बनात हन पनपुरवा रोटी, छत्तीसगढ़ के मेन पहचान हे हमर घर के पनपुरवा रोटी। अउ एला पताल के चटनी में खाबो संगवारी हो, सुरक सुरक के। चल पाया। त कैसे बनही तेल देखू संगवारी, अम्मा बनात हे, हम तो नहीं जानन। आज अम्मा के देखत हन, त देखे बने रहो। त पहले गोबर सन थोप ला संगवारी हो दुसने। ये के रूप। कतको मोटा रहे। इहा तो एकर मिठास नहीं दे। तो ओकर बीच के गद्दा गद्दा खाना है उसमें। गद्दा गद्दा बनाथे संगवारी हो एला। तुहुच मन जरूर खाए होइहा पनपुरवा रोटी ला। त अतका दिन लहन छेना नहीं रहिस संगवारी हो, त नहीं बनाए रहेन। आ ये दे ना, संगवारी हो, छेना बनाए गे रहे, छेना लेहे गे रहे। एला कैसे करथे संगवारी हो, पत्ता? पान ल ऊपर म करथे संगवारी हो, अउ ओकर बाद जो छेना जलाए रथे ना, तेला ऊपर म कर देथे, अउ नीचे वो एती लांच आत रथे, ऊपर तेल भी चूरत रथे। सेकात रथे। एला पलटाए सलटाए के जरूरत नहीं रहे संगवारी हो। दे ना, ओले पान। देखिया संगवारी हो, कैसे पान ला करत हन तेला रोटी में। देखा। जरूरी नहीं है संगवारी हो कि तुमन आमा के पान ल ही लेवा। कुछ भी पान ले सकत हे, एकर से बड़े पान भी रही चलही। हमन करा नहीं रही संगवारी हो। हमन करा अवेलेबल नहीं रही संगवारी हो, त हमन आमच के ला अवेलेबल रही, त ओकरे से काम चलात हन। आप मन आने से काम चला ला हा। ये तो संगवारी हो, देखा तो मस्त। ओला का पान कथे हो? बड़े बड़े रथे तेन। बरगद के पत्ता में बनाथे संगवारी हो एला, या तो केरा के पत्ता में बनाथे। त हमन करा नइ हे ओ सब ह, त हमन बनात हन संगवारी हो, एदे आमा के पान में। आ एदे दिसने दिसने करत हन, देखा संगवारी हो, तुहू मन कैसे बनाथा त हमू मन ला जरूर जरूर बताहा। हमन के रोटी बनिस धन नी तेला बताहा। अब बन लिही त बताबो संगवारी हो रोटी के प्रोग्राम हो। पताल चटनी पीसी, ओकरे संग में तुहू मन ला जरूर खवाबो संगवारी हो रोटी ला। त संगवारी हो, मिलथन, चला रोटी रोटी बन ली तेकर बाद म। बने दिखा, दिखा दुर्गा ला। और जब बतात हव संगवारी हो, देख लो, ओकर बाद मिलबो। ए संगवारी हो, इसने तो करथे। तुमन कैसे करथा तेला नहीं जानो ना। हम बेटावा देखा संगवारी। हमर लल्ला ह ना घला खाहा कहिस हे आज ना, सिफारिश करिस हे मोर लल्ला ह संगवारी हो, ओकरे लिए ना मैं मोर लल्ला के लिए बनाता हूँ आज पनपुरवा का रोटी। और मेरा लल्ला और मैं खाएंगे पिताल चटनी में। अउ कौन ला देबो बेटा, बिता तो रे। अउ दादू के पप्पा खाही, दादू के दादा खाही, आ दादू के दादी खाही, आ दादी के मम्मी खाही। दादू के मम्मी। लाइन ह बुगुल बुगुल। दादू के दादी के। लाइन कट गए संगवारी हो, देख सकत हे। देख तो आगी के प्रोग्राम ल धरत हे। आगी म रांधे लगथे संगवारी हो एला, ओ दे आगी बारे हे ते गुंगुआवत हवे। मौसम ल देखो संगवारी हो, पूरा बादल बादल करे हे। लाइन ह बुता गुंगवात हे। छेना। तब पूरा बने के बाद देखाबो संगवारी हो अम्मा के पनपुरवा रोटी की रेसिपी। अम्मा की। हो, ए दिसने होथे छेना ला ऊपर में करे हो दे रोटी आगी। मस्त कुहरात हे संगवारी हो रोटी ह। देख सकत ह हमू मन ना बहुत बढ़िया रोटी बनाथन। एरे के एरे नत्थू खैरे रोटी बनाए। अउ पानी गिरे गिरे करत देखो, एकदम अंधियारे हे संगवारी हो। मौसम देख के ही सब्सक्राइब करा संगवारी हो, इतना मस्त मौसम करे हे, जैसे कि लागत हे हमन के रोटी आज नी बने। पूरा पानी के मारे किच्चे। छोड़ दी, खजवात हे गोड़। हो, देख सकत हा अम्मा ला, अम्मा चटनी पीसत, पताल के पानी हो गिरत संगवारी हो। अउ ए दे हिना अउ दादू खेलत हे करा संगवारी हो। अउ ओकर हमर रोटी पकेच हे अभी ला, अब बन चुके हे रोटी ह। चला चटनी ल पीस ली, तेकर खाबो, तेकर बताबो आप मन ला। तो संगवारी हो, देख सकत हव, रोटी बन गीस, कतका मस्त बने हे, देख सकत हव। बड़े जान। बड़े जान, फुल मोटा संगवारी हो, बीच में मस्त गद्दा भराय रथे, आराम से खाहा। ऊपर ठिन्ना ठिन्ना रथे बोले, चबाए चबाए। तो चला, अब मिलथन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, हमर लास्ट में, लास्ट देख सकत हा, रोटी खाए के तैयारी। ये दे चटनी देखो, पताल चटनी और रोटी इधर मस्त पक गई संगवारी हो, ये दे केक सही दिखत हे। तो चला अब लास्ट हे, टाटा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन नेक्स्ट वीडियो में। मिलथन।